हाँ। तेरी शर्म लिहाज भाज री है के बिल्कुल ही? क्यों, के कर दिया मन्ने इसा? ना, तू नू बता, मेरे पै किस चीज की कमी है? तेरे तै तो ज्यादा ही ले रही हूँगी मैं। तेरे धोरै किसे चीज की कमी कोन्या जीजी, घर की तमने टेंशन कोन्या, कर्जा सै वो भी हम तारांगे। तो मैं क्या करूँ कर्जे का? तू नू बता, तेरी हिम्मत किस तरह होई है चाची के आगे नू कहण की कि मैं तेरी साड़ी पहन के गई थी? ये तो पहर के गई थी, उनने बूझ ली मेरे तै, बोली, "या साड़ी तो अच्छी लाग रही है, कितने की लाई?" मखा, "चाची, मैं ही लेके आई थी, मेरी बांध रही है।" बता, कौन सा जुल्म कर दिया, बता दी तो। जुल्म नहीं करया, बेइज्जती करी है मेरी। तन्ने धक्के तै बताई उसतै, वा पूछे या ना पूछे। तू किसी बावली बात कर रही है, बेइज्जती मान्या करे के इसमें? के बात होगी? गरदर ठा राख्या तमने। किमे बात कोनी हुई स्याणा। बात क्यों नहीं हुई? बतांदी क्यों नहीं अपनी कमी? तन्ने के करया है? के कर दिया इसा मन्ने, तू सिर पे चढ़ रही। एक तो आराम तै बोल्या कर, बाहर ती आवाज जाण लागी तेरी। आराम तै बोल लेगी या, नू देखदी कोनी कि हाथ पैर में कुछ है कोनी, फालतू में नाचदी फिरै है। तेरे शर्म सै के किमे? यो छोरा खड़्या स्यामी चपर चपर जबान काटण लाग रही, क्या बात हो रही है? या मेरी सारे गाम में बेइज्जती करती हांडै है, जिब तो थमने दिखदा कोनी, इब मैं घर में बोलूं, इब थमने सबने दिख गया। क्या कह दिया इसा इसने? के कह दिया? इसकी साड़ी बांध के गई थी उस दिन मैं परमिला के ब्याह में, और सबके आगे गा दिया इसने कि मैंने इसकी साड़ी पहनी थी। माँ, वो चाची बूझ रही थी, साड़ी तो अच्छी लागी, कितने की लेके आई? फिर तन्ने कहनी जरूरी थी के? अगर चौधरी बन रही तू। तो बता दी तो के बड़ी बात? मैं मुक्के मारूंगा। क्यों मारेगा? घणे हाथ लिकड़ रहे हैं के? हैं? माँ, जबान इसकी लिकड़ रही है। मेरी जबान तो बेरा ना भाई किस किस की लिकड़ रही है। सारे घर का धंधा फूक होया और माड़ी सी बोले तो पिटण भाज ले। मतलब मैं तो करदी ही नहीं कुछ, इसे की साइड लेण लाग रही है माँ तो भी। हम तो फालतू हैं फिर। ए तू तो चुपे रह। ए बेटी, तम सारे सही हो, सिर्फ हम गलत सां। मेरी बात सुन ले, लुगाइयां की बातां में घणा ज्ञान ना लिया करे, काम कर ले ने तेरा। मैं तो अपना काम ए करके आया था, इनकी चैं चैं खत्म हो जात ना। फिर हम बैठे हैं ना, अक तू घणा बड़ा सरपंच सै। तो पहले आ जांदे, मन्ने आण की के जरूरत थी? जा काम कर ले तेरा, लेकर इस बहू के सर पर चढ़ जाएगा। या दादी पका राखी सै, किमे काम की ना काज की। अच्छा, लोग भी मेरा ही कमावै हैं और चौधर भी तम मेरे पे ही जताओ हो। ए बेटी, रोले ना करो, अपना काम कर ल्यो। होगी आगी, बात ने खत्म करो। नहीं ना तो लोगां ती तमाशे दिखाण में स्वाद आवै सै। छोटी सी बोलण बात दे। है। खुद के नहीं दिखते तन्ने लक्षण, अपने आप बड़ी बन के बड़ी खड़ी हो जा सबके सामने। आए, तू तो समझदार है, कम तै कम तू भी सोच ले। बाबू, मन्ने के बेरा था वा इसके आगे एक की दो लगा देगी। उन्ने प्यार तै बूझी, मन्ने बता दी। तन्ने न्यू बेरा सै, भीतां के भी कान हो, आजकल किसे ती बताण का कोई धर्म कोनी। के पचोल गावै थी उसके आगे तू? तो के हो गया? अगले ने पूछ ली ना, बता दी। साड़ी बांधगी थी, बूंदगी थी। ठीक सै, आगे ध्यान राखिए। ठीक सै। मेरे थप्पड़ मारने की कोई जरूरत कोनी, ठीक सै, और ना मैं इस घर में रहूं। रोटी कौन पोवै? मन्ने रोटी बनाने का टाइम भी मिला है, तेरे घर में काम थोड़ा है के? क्या करे थी तू? अच्छा, कदे झाड़ू, कदे पोछा, कदे किम्मे, कदे किम्मे, नौकरानी लग रही हूँ मैं। अरे के बात होगी? भाई, ड्यूटी पर जाना था, रोटी कोन बनाई। अगन आइए, के बात, रोटी क्यां तै कोन बनाई? मैं तो स्याणा ऊपर कपड़े धो रही थी और रोटी तो बना दी होगी रजनी ने, या नीचे रसोई का ही तो काम कर रही थी। रसोई में एक रोटी का काम कोनी, सारे बर्तन भांडे नुए पड़े थे। ये तो फिर बर्तन भांडे बाद में कर लेती, पहले देवर खातर रोटी बना देती। तो फिर तू बना देती, तेरे के जोर पड़ा था? स्याणा, मन्ने और काम घणे थे। घणी कोनी बोलै है के तू, हैं? इसमें गलत के बोल दिया मैंने? और काम कोनी करूँ के? तेरे ती कह राखी है ना, पहले मेरे भाई का काम करया कर, पाछे और करेगी, और फिर भी तेरे समझ में कोनी आंदी। भाभी पे इतना गुस्सा क्यों हो रहा है? रोटी तो या भी बना सकै थी। मन्ने खा लो कच्ची ने पाड़ के, सारा दिन तो इस घर का काम करती रहूं, अर फिर थारे बातें भी सुनती रहूं मैं। मन्ने कट्ठे में रहना ही कोनी। अर मैं अब जाऊं अपने घर ने, जब तेरा फैसला हो जाएगा ना, जिब मन्ने बुला लिए। बोड़िया, मैं हाथ जोड़ूं इनकी तरफ तै, जो गलती हुई है ना, वो मन्ने करी है, नू मान ले। अर तन्ने जाण की कित्ते जरूरत कोनी। मैं किसे की गलती कोनी काढूं, मन्ने अलग होणा है। मेरे पे नहीं होंदा पूरा दिन इस घर का काम। अलग हम तो इतने जणे और हम दो जणे एकले, दो रोटी सारी बणे है हमारी। तो अलग किस तै होगी तू? क्यों भाई भाइयां ने पाड़े है? अर आगे तो तन्ने किम्मे कोनी कह कोई भी, सारा काम या कर लेगी, तू तेरा काम कर लिया कर बस। मैं किसे ने ना पाड़ूं। ना, न्यारा मत हो, ठीक है तेरा जेठ, मैं कर लूंगी सारा काम, रसोई का भी, डांगरां का और बाहर का भी। भीतर ले जा बोड़िया ने। आजा, सारे करे हुए तो तेरे ही हैं ये कांड। तू, के बात, तन्ने घर पड़वाने में मजा आवै के? तो स्याणा, काम करा किसे रहो है, एकली सारा काम करूँ और फिर भी तुम मेरी गलती काढ दे हो। सुन, गलती हमेशा तेरी रहेगी। क्यों? तू बड्डी है, सोचना विचारना तन्नै पड़ेगा, उसनै नहीं। थारा कहण का मतलब तो यो है, जै ऊँट की गर्दन बड़ी हो तो उसनै काट लेवै। जाके है ना, भीतर रोटी बना ले, ये डोंडरे ना खिंडावे। उसनै ड्यूटी पर जाणा है। अर इब का खुड़का हो गया, तन्नै जान तै मार दूंगा, समझ गई? यही आवाज है मेरी, कदे ना सुनी। चली जा। और सुणा बेटा, किस तरह आणे होए? मैं तो के सुणाऊं ताऊ, मेरा हिसाब कर द्यो, क्यों चक्कर कटवाण लाग रहे हो घर नै बार बार? तेरा हिसाब कर द्यां? गूंगे नै करया कोनी। तो एक तो मैं पागल हूँ या कुत्ते नै पाड़ राख्या हूँ, मेरा हिसाब होंदा तो मैं आड़ै क्यां नै आंदा? भाई, वो तो न्यू कह था मत करे उसका हिसाब। अर तनख्वाह भी घर नै कोनी देंदा वो तो। दो दो बार लेण की मेरी भी आसंग कोनी, थम एक बार आळे कोनी देंदे मेरे। देख लिए लखण छोरे के, हैं? के लखण देखूं, मेरे तो समझ में कोनी आंदी। जै बर भी तनख्वाह की कहूँ हूँ, बोला वो खर्चे, वो खर्चे, इसके ही बतावै था वो। ये घणे स्याणे सैं दोनों लोग लुगाई, आपां नै पागल बणा रे सैं। ना तो घर में भाई रुपया देंदा, ना किसे का हिसाब किताब करदा। तो ताई, इसमें मेरी गलती तो सै कोनी, मेरे आगे तो क्यों बताण लाग रहे हो? मन्नै बस हाथ जोड़ के जिसे लिए थे ना, उसे हाथ जोड़ के दे दे मेरे उल्टे। तो बेटा, बीच में तन्नै भी जिक्रा कोनी करया कदे? मैं के जिक्रा करता था वो? दो तीन बार उसती कही, उसनै न्यू बोल्या, भाई दूंगा, दूंगा। ये 2 दिन तक फोन करण लाग रह्या, पागला फोन कोनी ठांदा। मैं तो जिब आऊं हूँ घर नै। चाला पाड़ दिया बेटा इसनै तो, किते बैठण उठण जोगे छोड़ै कोनी यो। वो तो कोनी छोड़ै, थम तो रह ल्यो। इब छोरा न्यू तो बता दे, कद देगा रपिये? आगला तै बात करूंगा, आगला रपिये देगा जब ए दूंगा। मैं के किते नौकरी लाग रहा हूँ? कदे घर नै मांगणिया कोनी आया था कोई रपिये। अर इनका राज में देख ले, रोज छड़ दम रह सै, कदे कोई रे कदे कोई। एक बार काम सौंप्या था, वो अधूरा छोड़ दिया। तो मन्नै एक टेम दे दे, मैं फलाणा दिन आ जाऊंगा। बेटा, मैं तन्नै सांझ नै इन तै बूझ के सारा तै और पक्का टेम बता दूंगा। ठीक सै तो करिए, देख मेरे भी आड़ै आस लाग रही है, जिब आणा पड़या मन्नै। कोई देवांगे बात ना बेटा। बेटा। बताइए ना, कड़ै कड़ै तो रोवैगा। उल्टे हाथ नहीं करांगे तो आगे कौन देगा? यो छोरा खेती के ल्यावै है, इन्नै भी हड़प जा हैं, यो घर में खर्चा चालै बेचारे का, अर ये अपणे नै काबू राखै हैं। हाँ, खेती आला तो किमे न किमे दे भी दे है, वो तो बतांदा ए कोनी कित खर्चे हों कित नहीं होंदे। बेरा नी क्यूकर पार पड़ेगी इनकी। म्हारा जीणा हराम कर राख्या है इन्नै इस घर में। आण दे उसनै, बात करूंगा उसतै, कित बरतै रपियां नै वो। बरतै कड़ै था, वो रह्या गुल्लक, उसमें घालै सै। अरे, केपी का हिसाब क्यां तै कोनी करके आया? बाबू, पीसे सारे घर में लाग जा सै, हिसाब क्या करूं? अरे, तन्नै 4 महीने हो गए तनख्वाह दी घर में, क्यां में लाग जा है? के खर्चा करै भाई तू घर में इसा? सारा तो करूं माँ। नाज कमा के यो छोरा ल्यावै, हैं? घर का खर्चा यो चलावै, पीसे ना हो तो आड़ती पै ल्या के यो देवै। तू के करै है? माँ, मेरे पै तो पीसे पाटैं कोनी। अब मेरे नाम की जमीन आवै ना, वा दो बेच। जमीन का के मांगै भाई तू? जमीन तो बाबू के नाम सै। इतने पीसे कोनी पाटैं, 5-7 हजार रुपये ब्याज ब्याज में चले जाएंगे पीसे। मैं दूं कोनी 1 रुपया भी मेरा। तो क्या हो गया, दोनों भाई मिलके तार देंगे। तो मेरे नाम की जमीन को माँ थोड़ा बेच दो मेरा भाई। क्यां तै बेच दें? हैं? इब तो यो दुआड़ा बेच देगा, आगे यो घर डिगा दिए। यो सिक्का है के बेचण का है? तो बाबू, इतने पीसे कोनी पाटैं तो। अरे सरकारी नौकरी लाग रहा, बचत करो, सब किमे पाटै। बाबू, मेरा पहनावा, मेरे रंग ढंग, खर्चा मेरा यो ही सै के? नौकरी हिसाब तै खर्चा भी होगा मेरा। नीत कोन्या इसकी देण की, वा भरै सै इसनै, अक 1 रुपया देण की कोई जरूरत कोनी। खर्चे कम भी हो जाया करें, हिसाब तो चाल्या करै। बाबू, खर्चे कम हो जाए, होंदे तो कोन्या, मन्नै मेरे हिसाब तै खर्चे करने पड़ैं सैं। क्यों भाई, हमनै के ढूंढ कोनी बसाया, हमनै खर्चे कोनी करे, अक थम पाले कोनी, अक पढ़ाए लिखाए कोनी? अर तेरा बाबू तो दिहाड़ी मजदूरी करया करदा, तू तो नौकरी आला सै। वा बात समझ में कोनी आवै, कुकर नौकरी लाया है यो। कोई बात ना बाबू, अरे भाई, जमीन बेचण का नाम ना लिए, कर्जा मैं तार दूंगा। तू भाई, मैं तेरी जमीन की कोनी कहंदा, मैं मेरे हिस्से की कहूँ सूं। कोनी बेका तो वा, अर तू क्यूकर तार देगा? थोड़े बहुत रुपये हैं, 5 लाख सैं। तो के करां माँ, इसनै तो एक बात पकड़ राखी है, बोला जमीन बेच दे मेरे नाम की। म्हारा नाम सै के वा? बाबू का नाम बोल रही भाई, मैं मेरे हिस्से की बेच दूंगा। ठीक सै बाबू? यो तो खड्डे खोदे जागा और तू आटे जाइए। अरे के हिस्सा हिस्सा हो रहा है? तो बाबू, पीसे तारने पड़ेंगे, थमनै बेरा है, नहीं ब्याज मार देगा। पीसे तारोगे मिलजुल के, और तू तेरे खर्चे कम कर दे। बाबू, मैं तो अठन्नी कोनी दूं किसी हो सै। स्याणा, कम कोनी करदे, दोनुआं का आधा आधा बांट दे कर्जा यो, आप तारेंगे, आधा यो तारेगा और आधा यो तारेगा। बोलना देख ले इसका, अठन्नी कोनी दूं, आंख दिखाण लाग गया बे पहल्या। तेरे तो देवते भी देंगे बेटा रुपये, चिंता ना कर। माँ, मैं खर्चा कितना होण लाग रहा है, बता दियो ना, कित तै ल्याऊं पीसे मैं? अरे तू खर्चा ना रोण लाग रहा, न्यू ना कहंदा, किसे का गूठा ला के ल्या रखे है, दे दो रुपये थमे। तो माँ, मैं कहण लाग रहा, मेरे नाम का बेच दो, और काबर तो दादी समझा ली मैंने तो बात। भाई एक रट पकड़ ली। भाई, तू जमीन पे क्यों नीत धर रहा है? मेहनत कर, मैं रहा तेरे गेल, गेली मिल के तारूंगा तेरे गेली कर्जा। भाई, चाहे एक बर कह, चाहे 100 बर कह, मेरे पे तो पीसे सै कोनी। अर तन्नै जमीन राखणी सै, तो कर्जा तू तारेगा। अरे मैं तार दूंगा भाई, नू कह अगर जमीन बेच दी ना, तो माँ बेच दी। देख लिए भाई, मेरे बस की बात तो सै कोनी। इसका कोनी आवे समझ में। कोई बात ना बाबू, मैं तार दूंगा खर्चा। ले, ढूंढ का नाश होण लाग रहा है। नू कहा रै, दो बळी दो साढ़, यो खुद मरण रहा आप धक्के तै। नहीं, इसा कितना कमावै है यो। इब क्यां तै मुंह लटकाई बैठा है? लाग गया होगा बेरा। क्यां का लाग गया होगा बेरा? बेच देंगे जमीन, तार देंगे कर्जा। क्यों? तम क्यां खातर बेच दोगे जमीन? जमीन जब बेचणी है तो उसके हिस्से की बेच, वो लाग गया नौकरी। क्यों? जब बिकेगा ना, तो पहले मेरा हिस्सा बिकेगा, उसका नहीं। क्यों बावली बात करे है? नौकरी लाग गया वो और जमीन थारी बिके, जमीन नहीं बेच देगा। क्यों, मेरा छोटा भाई कोनी वो? उस खातर मैं इतना भी कोनी कर सकता? अरे तू तो उसने छोटा भाई माने है, तन्ने माने है के किमे वो? न्यारी गठड़ी बांधण लाग रहा अपनी। वो बालक सै, उसने ज्यादा ज्ञान कोनी, समझी? बालक कोनी वो, उसने ज्ञान सारा सै। बावले तो थम हो रहे हो, अर मैं थमने समझाण लाग रही, गलत कोनी कह रही। तू गलत ए कह उसके बारे में, जो भी करूँ हूँ ना, उसके खातर करूँगा। मैं फिर किम्मे ना, मेरी अहमियत कोनी के? तो किम्मे कोनी तू मेरी खातर। 25 साल हो गए हमने दोनों ने इकट्ठे रहंदा ने, समझी? देख, किसी बावली बात करे है, मन्ने तेरे तै बता दी है, अपने हिस्से की जमीन बेचने की कोई जरूरत कोनी, जब मेरी मानते हो तो। मैं बेचूंगा, मेरे मन में होगा ना, मैं वो करूंगा। तू बता, मेरे पे कौन सी चौधरी लाग रही है? अच्छा, आज वो मेरे तै बड़का होगा? तेरी जिंदगी में मेरी कोई अहमियत कोन्या। ठीक सै, जै या बात सै ना, तो आज के बाद मैं किमे बोलूं भी कोन्या। करो अपना मन की मर्जी। तू मन्ने घणी शिक्षा ना दे, म्हारे भाई भाइयां के मन पाड़ के तन्ने के मिल जाएगा? मैं मन कोनी पाड़ती, राह सिर की बात कहूँ, हक की बात तो कही जागी। तै चौधर के फार्म ना भरे, जो काम करण आई थी ना, वो कर ले, ठीक? मेरा माथा पहले ही खराब सै। बाद में माथा पकड़ के ही रोइए और फिर सोचिए, ठीक कहती मेरी बींदणी, मान लेता तो सही रहता। पछताओगे, बता दिए तेरे तै। पछता लूंगा मैं, थोड़ी देर आड़े बैठ जाऊं ना, तेरे वा सुहाण कोनी होंदी, ठीक? अरे, राह सिर की बात कह रही हूँ, पर आज मेरी बात तो बुरी लागेगी। क्यों, भाई दिखे है ना, कर्जा तो तारेगा वो है, कितनी भै भै करवा ली मेरे धोरे। चौधरी साहब, छोरी का फोन आया था, के बात होगी? बात बूत तो किम्मे कोनी जी, ये छोटी मोटी घर गृहस्थी की चाली जा है। घर गृहस्थी की बात होती तै मेरे धोरे फोन ना करती, के मन्ने किमे बड्डी ए बात सै, के लकोण लाग रहे हो? हम तो किमे ना लकोंदे जी, इसे तै बूझ लो फिर जिसने फोन करया था। के बात सै? बाबू, माणस की जिस घर में कदर ना हो ना, तो उसने उड़े रहना ना चाहिए। मतलब कहणा के चाहो तू? जो बात सै वा बता बेटा। बाबू, ना वो मेरी मानता अर ना मेरी सुणता, तो फिर के करूंगी अड़े रह के मैं? मन्ने घर ने लेके चालो थारी गैल। ये छोटी मोटी बात घर ना होती रहा करे, इन तै गृहस्थी खराब हो जा रे बेटा। छोटी मोटी बात कोन्या, बेरा है के करया थारा जमाई ने? गूंगा लाग्या नौकरी, कर्जा सिर कर लिया था बाबू ने, और अब नू कहे एकला वो बडला तारेगा। क्यों, 5 लाख का कर्जा थोड़ा हो सै? या तो सही बात सै जी, वो क्यों तारेगा? जो नौकरी लाग रहा के तो वो तारो। और चलो कोई बात कोना, जब भाईचारे की बात है तो दोनों रल मिल के तार देंगे। हमने तो समझाया था जी, मानदा तो कोनी अगला। नौकरी आला देवै ना चवन्नी भी, और बडला ने सारी ओट ली। ये तो हमने कह तो दी। थारी कह्या के हो है, अगला तो कोनी मानदा, अगला तो अपनी जमीन बेचने की कह, अपना हक की बेचेगा। या तो राह सिर की बात करण लाग रही जी छोरी, सरासर गलत बात सै या तै, आपने कहनी चाहिए उसते। जे कितनी कहवां, नकटा हो रहा है, भतेरी सुणाई सै हमने तो। हमने तो बडला भी समझाया, मखा भाई तू एकला कर्जा ना ले, बोला मेरा छोटा भाई सै, मैं तार दूंगा, के हो गया बाबू? फिर तम आच्छी ढाल समझाओ ने, अक एकला आदमी को लूं पीसना जरूरी हो सै। कितना ही समझा ले बाबू, मन्ने ही बावली बतावै वो। ना बेटा, तेरी इस बात खातर मैं तेरे सेती सूं, सरासर गलत करण लाग रहे हैं ये। हम के गलत करण लाग रहे जी? हमने आप ती बता तो दी। अरे थारा जमाई नहीं मानता तो हम के करां? हाँ तो बाबू, उसने नू कोनी दिखदा ना, कल ने बालक भी होंगे और कर्जे में तो हम दबण लाग रहे हैं, अगला तो नौकरी आला है। यो तो सरासर अन्याय होण लाग रहा जी। बेटा, एक काम कर, अपने कपड़े ले ले, चाल अपने घर में चालांगे, उसका अक्कल जब लागेगी। चौधरी साहब, न्यू घरां बैठाए बात बन जाएगी, उसने समझा दो ना थम, मान जा तो। इसका ले जाके के करोगे? जब थारी ए ना मानता, मेरी तो जब मानेगा वो। कोई ना, हम समझा देंगे जी, थोड़ा टेम तो दो हमने। नू ना समझे जी, क्या ही बाट देखण लाग रही सै? जब जीभ आओगी ना बाहर ने, जब अपने आप आ जाएंगे और समझ जाएगा सारी बातां ने। न्यू कोनी होया करे जी, अक ठा जेली कर पट मेली। हलीमी तै काम लेना चाहिए हमेशा। तो छोरी ने पिसण दूं मैं घर में? चलो, काम तो सही तै निबड़ गया। हाँ, बढ़िया। टेंशन। हाँ, डाय के डक डक कर दे। आखिरी माणा इस ढूंढ में है थमने, है ना? इब तो राजी हो गए होगे। इब रांडी के कर दिया हमने? कढवा दी वा बहू थमने घर तै। हाँ, तो मुँह तो बोल्या क्यों करती वा? क्यां तै कोनी बोल्या करदी? थमने तो न्यू चाहिए थी बहस उसके गेला। इब हो जाओ राजी, पसर लो सारा आंगण में कह। माँ, हमने काढी है के माँ वा? तू तो ऐसी बात करे है, एक साइड की ना बोल्या कर। ए, थमने कसर भी छोड़ राखी थी के? वा बहू जमा नू सूली पर टांग राखी थी, थारी वजह तै लिकड़ी है। इसा माँ कित्ते नी कुछ हो रहा था, ठीक सै? थारे धोरै रपिये शॉपिंग करण खातर आगे, कर्जा तारण खातर ना आए। उसकी हाँ कर ल्यो रे, तो क्यां नै जा वा घर तै? माँ, ये नौकरी आले की बहू सै, बाजार में ले गया तो के जुल्म हो गया? क्यां नै जुल्म हो गया भाई? रोज ले जाया करे, खुआ के ल्याया करे इन्हें गटके। यही थोड़ा बड़ा सामान तो दुआना पड़ेगा। वा किसे की बहू कोनी के? माँ। वा जमींदार की थी। फिर जमींदार माणस कोनी होंदे, अक डांगर हो, हो वो। या नौकरी आले की सै। तो म्हारे कल्ले के बांडे में लिख राख्या सारा कर्जा तारना? ना, उनकै लिख राख्या है, वो बेचारा आधी टांग का धणी वो। फिर के कर दिया उन्होंने? के करके बोल रहे हैं वो? यो घर भी हमने बनवा दिया, जद भी तम म्हारे पे पाटो हो। घणी स्याणी ना बणे, तेरे बरगी चंट लुगाई तो एक भी ना देखण में आई, सारी नै न्यू राखां मुट्ठी में। माँ, हम तो न्यारे हो जाएं माँ, ठीक सै, तू राजी रहिए। हाँ, या तो बात सै बेटा, अक तू न्यारा होवेगा, जब तो तू कर्जा कोनी ओटदा। जचै थी मेरै या बात तो। जचगी ना, एक काम कर, अपने भांडे ठा और चल आपां भिवानी में रहवांगे। चल, अपना मकान ले रखा, उसमें रवां, चल। इनके 24 घंटे क्या क्या सुनने खातर थोड़ी हाँसी रहवे हम। ना, ये पाड़ते वाड़े करण खातर है तू, लो बाबर का मुंह वाली। डिम्पल। हाँ बाबू। के करे है? ये मैं ना खेतां में आ रहा था, ये गेहूं देखूं था। गेहूं ही देखे जाइए, घर का ना देखिए तू। क्या हो गया घर में देखण नै? अरे कै दिन हो गए इस बहू नै जाई, जाके लेके आ नै। क्यों लेके आऊं? पैर ठा के वा खुद गई थी, मन्ने कोनी भेजी। नी नै वा जिद्दी बांध रही है, नी नै तू बांध रहा है, कुकर घर बसेगा भाई नू? बाबू, मेरा तो उजड़ना था, उजड़ गया। बेटा, दूर रह के दूरियां बढ़्या करें। वो मन्ने भी दिखा बाबू, लेकिन उसने पैर ठाण तै पहले एक बार मेरे तै पूछनी चाहिए थी। अरे गलती तो तन्ने भी कर रखी है। गलती के कर रखी है मैंने, नू बताओ। पहली गलती तेरी या, उसकी बात नहीं मानना था तू। दूसरी गलती तेरी या है, तन्ने कर्जा एकला नै ओट्या। बात मानण की होगी ना, वा मानी जागी। और कर्जा मेरा भाई का ओट्या मन्ने, किसी और का नहीं। तेरे भाई ने साथ निभा दिया, हो गया होगा न्यारा। न्यारा हो गया तो वो देख लेगा, मैं नहीं। मन्ने मेरा बड्डा भाई होण का फर्ज नहीं निभाया हो तो बता। अरे तन्ने भाई होण का फर्ज तो निभा दिया, गृहस्थी आला भी फर्ज होगा, वो भी निभा ले। तो मन्ने तो निभा रख्या है, अगली पैर ठा के खुद गई थी, आणा हो ना तो आ जाएगी, चाहे एक बै कुहा ले चाहे लाख बै, मैं तो ल्याण जाऊँ कोनी। करड़े काम कर दिए भाई थमने तो, लोग म्हारे स्वाद लेण ला रहे हैं और थमने बेइज्जती कराण में स्वाद आवै है। स्वाद दे के वा गई है, मन्ने कोनी दिए, मन्ने मेरा काम करण दे। ठीक चल रहे हो भाई। ठीक सै। कर दिया घर का नाश। चौधरी साहब, कितनी ए कह ल्यो, 100 बातां की एक बात, छोरी नै घालूं कोन्या मैं इब। देखो जी, जिस बात की दिक्कत थी ना, वा तो खत्म ही होगी। गूंगा हो गया न्यारा, इब आराम तै रहोगी या। दिक्कत तो नू की नू खड़ी सै। न्यू बताओ, कदे फोन करे सै वो, बूझे सै? अगला फोन पे तो बात करता कोन्या, क्या किस तरह घाल दूं मैं छोरी नै? देखो जी, बालक गलती कर दिया करे, बड़्यां नै सोचनी पड़्या करे। अर आड़े बिठाई रखोगे, दूरियां बढ़ेंगी। बढ़ाण की बात तो आप पे सै। आज ती फोन करके उसने नू बूझी सै, अक छोरी जीवै है कि मरै सै? अगले नै जरूरत कोना छोरी की। कोई बात ना जी, उसकी तरफ तै हाथ जोड़ के मैं माफी मांगू हूँ, अर दिव्या नै घाल द्यो। बात सुण लो जी, आप आए सर माथे पे हो, पर छोरी नै जब घालूंगा जब वो इसनै लेण आओगा। मैं आपका आगै हाथ जोड़ू हूँ, कहो तो मेरी पगड़ी टेक दूँ, आपकी छोरी के पैरां में पगड़ी टेक दूँ। बस बाबू, या बात तो ना बोलो, मैं इतनी बड़ी कोनी हुई हूँ जो थारी पगड़ी अपणे पायां में टिकवाऊंगी। ना बेटी, बड़ी तो तू घणी हो रही है, जिद्दे कोनी मानदी। ना बाबू, मान गी थारी बात, और थम भी समझो इब। बाबू, जरूरत सै मेरे माँ बाबू नै, मन्नै जाणा पड़ेगा। देख बेटी, इब तू जाओगी तो अपनी गारंटी पे जाओगी, ना आगे ना पाछे, ध्यान राखिए इस बात का। कोई ना, मैं अपणी घर गृहस्थी खुद ए संभाल लूंगी, मरूं चाहे जीऊं, थारे धोरै फोन कोनी करूं। सोच लिया ना आच्छी ढाळा? सोच लिया। जा तै। ठा ले बेटी बैग। समझण की कोशिश करो, सब किमे ठीक होगा। संदीप, तू के करण लाग रह्या है? मैं सही करण लाग रह्या जी, कोई गलत नहीं करया। मैं मेरा दिमाग तै खेलण लाग रह्या हूँ। 9 लाख का प्लाट लेके 9 का ही दे दिया, इसमें घाटा ही घाटा। घाटा तो लाग्या कोनी जी किमे, अर बेचणा मेरी मजबूरी थी। लागे क्या तो कोनी, कागजां के पीसे लागे, पूंजी का ब्याज लाग्या। और के करदा जी, 9 लाख तो उल्टे आ गए, न्योड़ा कब्जा पकड़े रे, एंड बैंड सिस्टम हो गया था। क्यों उसके पीछे पड़न लाग रहे हो हाथ धो के? मेरे भाई ने जो करया है, सही करया है, ठीक सै। संदीप, तू और तेरी भाण दोनों ठीक सो, आगे देखो ना तो कोई बढ़िया इसा टुकड़ा देखियो जो साफ सुथरा। कोई बात कोनी जी, इब आळा प्लाट कोए बढ़िया देखूंगा, तसल्ली करके जब लेवांगे। अर घणा रोळा नहीं करया करें, इब मन्ने होया वार, एक जगह और जाके आणा है। रोटी कोनी खाओ के? यार, रोटी घर तै खा के चाल्या था मैं, इतनी भूख भी कोनी मन्ने इबे। तू तो खा के चाल्या कर, तेरे वास्ते बणा दूं, फिर वे डंगरां कै जा है। ये जगह जगह चा पी जा है, भूख तै वे मर जा है। इसने टेम कोन्या, इसने काम धंधे घणे सै, जाण दे इसने। के करां जी, बिजनेस ए यो है कामां का, भाजा दौड़ी रह है। के सुरसी होगी, दवाई लाणी पड़ेगी इनकी तो। अरे गूंगा। हाँ भाई। के करण लाग रहे हो? भाई, गेहूं में सुरसी होगी, दवाई लेनी पड़ेगी इनकी। वो तो ले, लगा दिए। न्यू कहूँ था। हाँ भाई। जब तन्ने प्लाट बेचना ही था, तो मेरे लिए रुपये भूंडे थे भाई। के बात होगी भाई? अरे न्यू बता, 13 लाख रुपये मन्ने लगा रखे थे, और 13 में मेरी बजाय और किसी दे दिया, मेरे जुड़ में लाग गया था, मैं ले लिया और तेरा किमे घाटा हो जाए यार। भाई, तेरा गलतफहमी हो रही सै, वो 9 लाख में प्लाट दिया सै। किसी बात करण लाग रहे हो यार, गलतफहमी तेरे सै, मेरा आगे बयाना होया है, 13 में बेचा है। चलो जेठ जी, बिक गई होगी 13 में, लेकिन वा जमीन लफड़े की थी, थारे लायक कोनी थी, ज्यांते मेरे भाई ने बेच दी। थाम अंधेरे में हो, किमे लफड़ा कोनी था, मैं ओड़े ए रहूँ हूँ, साफ सुथरी थी वा। इसा तो कोनी हो सकता, मेरा भाई म्हारे ते झूठ कोनी बोले। तेरे भाई थम जाणो, मन्ने जितना बेरा था ना, उतना थारे ते बता दिया भाई। मेरा घाटा गेरना था, थमने यो गेर दिया। कोई बात ना भाई, गलती होगी, कहूंगा उसने। चलो भाई, तो सांप निकल गया, लिख पीटण में के फायदा है? के बात है, तेरे भाई ने के कर दिया? मन्ने के बेरा, मेरे ती बता के कराया के? मन्ने तो खुद ए बेरा पाट रहा है। ये तो भाण भाइयां ने बेरा। अच्छा, इसका मतलब तम न्यू सोचो हो कि मेरा भी हाथ सै के इसमें? स्याणी, इन तै काम तो कोनी चाले। तो के कर सकां? करना तो के है, ये काढ के दे। के करे है यो? के करे माँ, ये कर्जा भी तारना जरूरी है। अरे तो ये टूम क्यों उतरवावै तू बहू की? जरूरत सै माँ मन्ने रुपयां की। तो बेटा इन तै के उतर जाएंगे रुपये? माँ, जो फसल के रुपये थे वे तो दे दिए, फिर भी पार कोनी पड़ रही। और पहले तो न्यू था। यो और काढ के दे। यो के? ना स्याणा, हाथ जुड़वा ले। यो मंगलसूत्र, बेरा के कीमत होवै इसकी, यो कोनी देऊं मैं। मेरी सुण, ब्योंत होगा ना, और बनवा लेंगे, ये मन्ने जरूरत सै। बेटा, ये चीज बार बार ना बण्या करै सै, क्यों नंगी बुच्ची करण लाग रहा है इसने जमा ए? इसमें नंगी बुच्ची वाली कौन सी बात सै माँ? तेरा तो कर्जा उतरै कोनी, ये बहू की टूम उतरवा ले सारी तू। तो माँ, 1.5 रुपये सैकड़े का ब्याज चाल रहा है, घर तै काढ देगा, मान ले मेरी बात। भाई मान राखी है, ये दे दिए ना तेरे ती बाळे, और ये रुपये ले रहा, जा दे आ गन होकर, कोनी दे या मंगलसूत्र। ठीक सै माँ, नीने नीने तो पकड़ूंगा। पहले कम तै कम न्यू तो था, वो देवर किमे घर खर्चा तो दे दिया करता, और अब तो जमा धरती में हाथ टिक रहे हैं। मेरी बात सुण, तन्ने सारी टूम काढ के दे दी है, कम तै कम बूझ तो लेंदी मेरे तै, बिना ए बूझे दादी बण जा तू। माँ, जब टूम का चक्कर में रहूं तो कर्जा सिर फोड़ै बाद में। टूम तो मेरी और भी बण जावैगी, कम तै कम इसतै तो नी खराम होवां। होगी ने फराम, उतर गया सारा कर्जा। इब भी जांदा जांदा कह गया किसे और पै लेके दे के आऊंगा। ये तो उतराव चढ़ाव राखी है, उस पै लेके उसने दे दिए, उस पै लेके उसने दे दिए। तो माँ, उसकी जब बात ना मानूं तो मर मेरा, सारी हाण फिर उसकी हूँ सुणूं, कळ्या में जिया भी कोनी जावै मेरे पे। ठीक सै, हांडे जा इब नंगी बुच्ची, के जवाब दूंगी, लुगाई देखेंगी तो बाळे कड़ै गए इसके। गहणा धर दिए न्यू कहूँ, अक बेच आया न्यू कहूँ। के करूँ माँ, मेरे तो आप किमे समझ में ना आ रही। समझ में तो बेटी किसे कै कोनी आ रही, ये सारे बेघन बोए ओड़े छोटने के सैं। जै यो ना रपिये ल्या के देंदा उसने, तो क्यां नै ये दिन देखणे पड़े रे। ये तो लिख रहे थे, न्यूए भुगतने पड़ेंगे। भुगत ले इब, रो ले तेरे कर्मां ने। संदीप, मेरी कोई गलती कोनी थी अर मैं धक्का तो फंसा दिया। देखो जी, इब के गलती हो और के ना हो, यो हर्जाना है ना, यो भरना पड़ेगा। क्यों आपके ऊपर आरोप ला रहे हैं झूठे? 15 लाख रुपये देणे सै, किमे तो मैं करूंगा अर किमे तू कर। यू कड़े तै करेगा? यू कौन सा कोई काम करे है? के बात है? मन्ने दो भी रुपये थे, दिए कोनी इसती। फिर थमने दिए है, थारा फर्ज बना था, इब यो उल्टे थारे ती क्यों देवेगा? एक बात बताओ जी, तम गलती करी जाओगे और हम हर्जाना भरी जावांगे, तड़के म्हारे पीळे बांटोगे तो हम के खावांगे? संदीप, मुसीबत में रिश्तेदार काम आया करें, नू पीछे ना हटे। इसी रिश्तेदारी भीत कदे म्हारी, मन्ने कोई मतलब कोनी जी। संदीप, मेरी जेल हो जाएगी तो तेरी भाण कानी देख ले, इसका घर उजड़ जाएगा। जी, वा भड़क ना ले, वो काम म्हारा है, के करांगे अर के नहीं, ठीक सै। अरे म्हारा रुपया का जुगाड़ कोनी देण ने, अर मैं चाल लिया, अपनी राम राम। सही कह है वो। स्याणी, अपनी टूम दे ले। टूम टाम मैं कोन देऊं, लुगाई का सिंगार होया करे, अर वो ही मैं थारे ते दे दूं तार के। तो मेरी तो जेल होनी है फिर तो। तो अपने घर कां ने फोन कर दे, मन्ने के कह है, मैं कौन सा वो नौकरी करूँ हूँ? तो मेरी घरआली सै, दुख सुख में काम आणी सै। तो घरवाली सूं, जोन से मेरे फर्ज है, मैं करण लाग रही हूँ। इब अपनी टूम दे दूँ के, काल ने तू तो जेल में जाके बैठ जाएगा, मैं किसके भरोसे बैठूंगी? स्याणी, मन्ने तेरे पे तो भरोसा था, अर तन्ने मेरा भरोसा तोड़ दिया। यकीन कोनी होंदा, तू भी मेरा साथ छोड़ देगी। सब तै जरूरी पीसा होया करे, अगर पीसा ना हो ना, तो मैं किस कानी लखाऊंगी? अर रही बात मुसीबत थारे पर पड़ी है, ठीक सै, तम संभालो, मन्ने अर मेरे भाई ने बीच में ना घसीटो। बिन आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। हाँ भाई, तू तो सच्ची में बड्डा हो गया। भाई, मन्ने के कर दिया भाई? तेरे पे इतनी मुसीबत पड़ रही, अर तै म्हारे ती बताण जोगा भी कोनी होया। भाई, मन्ने खुद शर्म आवै थी। क्यां की शर्म भाई? भाई भाइयां किसने बांटे है के? वो तो ठीक सै, राजेश ने म्हारे ती बता दी, अर हम अड़ै आगे। भाई, कितने के दुख दूं? भला मन्ने धरती घणे दुख दे राखे सै। देवर, थमने सोच भी किस ढाल लिया कि थारा भाई रपिये खातर थमने जेल में जाण देगा? ना। ओ अंबानी की औलाद, डट जा, इब भी सुधर जाओ थम। के बेरा इन्ने के खेल खेल रखे हैं, ये खड़े इसके दो जमूरे। अरे हम कितने रुपये देवां, पेड़ां के ला रहे हैं, तोड़ तोड़ के दे द्यां। रुपये चाहिए इसने, दे दो तम। तू दे दे ना, तू साला कोनी इसका, तेरे धरती में टिक रहे हैं। थारा कोनी के, थारा छोरा कोनी, इसका कोनी इस घर में? छोरा मन्ने काढ़ा था, तेरी भाण ल्याई थी काढ़ के। फिर सब कुछ छोड़ के भी तो आ गई थी, किल्ला भी, मकान भी। कड़े गए रुपये तेरे नौकरी आले? माल था जिद यो काढ़ लिया घर तै। के माल काढ़ लिया? के ट्रक भरे थे माल के? हर महीना की तनख्वाह का हिसाब सै थारे धोरे, सारी जीम के बैठ के रात जुबान काढ़ो। तेरे तै बात कोनी करता, चुप रह, ठीक सै? घर में खर्चे ना होते? भाई, ये हाथ काढ़ काढ़ बात ना करे, आंगली ने नीचे करके बात कर। मेरे घर की बहू है, या बोलेगी बीच में। हम तो सब किमे खा गे भाण भाई, कर लियो जो थारे पे किमे होंदा हो। बस बस संदीप, तू भड़क ना ले, भाई मेरा है, रपिये मैं दूंगा। भाई, मैं तो इनते खेल दिखाऊं था, मेरे कोई टोटा कोन लाग रहा। मैं तो न्यू देखूं था अपना कौन सा पराया कौन सा है। के मतलब देवर? भाभी, धोखेबाजां खातर मैंने अपना परिवार छोड़ दिया। जब मन्ने इनकी जरूरत पड़ी तो ये पीछे हट गए। भाई तो भाई हो सै। आज बेरा लाग गया बेटा, अक भाई भाई हो है। जब तू इसने रोंदे ने छोड़ के आया था, लेके इस लुगावड़ी ने। माँ, उस टाइम मेरे आँखां में पट्टी बांध रखी थी इसने। भाई, मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दे, मैं अपना परिवार में रहूंगा। कोई दिक्कत कोनी, तू रहने दे। तम ना, तम चली जाओ, मन्ने दिखो ना, धोखेबाजो। कित्ते कोनी जाऊं मैं, थारे धोरे रहूंगी। गलती इसने करी है, तो सजा मेरे ते क्यों देण लाग रहे हो? तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी, मैं अपना परिवार में रहूंगा, तम जाओ आड़े ते। चलो माँ। चल, आजा। मेरी बात तो सुन ले एक बार। के सुन ले बे, के रह गया?